ले आओगी तांसला? ए ल्या, बंदे दे, लेट जा, ले मैं घाल दूँ। या सारी साफ कर दिया कर, तन्ने बेरा है नी, नीचे देखिए कीड़े चालण लाग जे फिर। जद्दे तो ल्याई सूं तांसला, या साफ करके फिर और गेरी जागी ना, फिर ये खावे खोरां में चढ़े जाएगी। किस तरह खाओगे? देखिए इसमें कितनी छिड़ांद होगी। पीछे पीछे काम करके राजी ए कोनी तू भी सृष्टि। रहण दे, तेरे गैल गैल लागे रहूं, सारे बकवास करे जागी। अर मैं तो न्यू कहूँ थी, इतना डांगर राखण की जरूरत भी के है? मैं भी यही सोचूं थी, बाबू ने कह देना, एक ने बेच देगा, इतना काम हुंदा भी कोनी अपने पे। सही बात कहवे तू, सोचूं तो मैं भी न्यू ए थी, करनी पड़ेगी बाबू गेले बात। देख लिए, जब बाबू कर दे तो अच्छी बात है। वा बाबू की मर्जी। हाँ बेबे, बाबू मानेगा तो ठीक सै, ना ओड बड़ा आदमी गेल के बहस करया करे। ठीक है, वह जल्दी जल्दी काम करके, कपड़े भी धोणे हैं, मशीन लगाणी है जागे ने। ये तो धो लेंगे दोनों भाण मिलके, इतने तो कपड़े भी कोनी। अर न्यू भी मशीन ले रखी है। कपड़ां की बात कोनी सृष्टि, लाइट चली जाओगी, लाग रहे हैं। कर लो फटाफट काम। अर घरां चालो, बुआ आण लाग रही है। बुआ आण लाग रही है? हाँ। फिर बुआ आवे है, इसमें फटाफट आली कौन सी बात है? बुआ ने भी संभाल लेंगे, बस होए गया काम। मैं तो है ना, ताती एक बात बताना आया हूँ। के? बुआ की है ना, बातां पे घणा गौर ना करियो। बातां पे गौर ना करियो, बड्डे बुड्ढे माणस की तो सारी बात सुननी चाहिए। अरे वा बड्डे बुड्ढे आले में कोनी आंदी, अरे वा इसी बात ला देगी, अपना घर पड़वा देगी। ओ, रहण दे, रहण दे, कदे जाणो आज लग पहले आई ए कोनी। ए, वो तो ब्याह में आ रही थी बुआ, किसी सुथरी सुथरी बात करे थी बेचारी। जद है ना, वो टाइम को लग गया, जद सारे थे उड़े। कोई ना देवर, तू चिंता ना कर। इस तरीके से कहण लाग रहा है, जणू वा बुआ अपना घरे पड़वाण आवे है। भाभी, तन्ने कोनी बेरा, म्हारे धोरै आया करदी वा, हम छोटे छोटे देखण लाग रहे हैं उसने। अच्छा, या बात सै के? हाँ। कोई ना, हम ध्यान रख लेंगे, इसी कोई बात ही कोनी। म्हारा दोनों भाणां का प्रेम ही इतना है, हमने कोई कोनी पाड़ सकता। हमने किसी की जरूरत कोनी थी, हमने भी कोशिश कर ली हो दोनों भाइयां ने, तो भी ना पाटा हम ही। म्हामी क्यां तै घर पड़वावांगे, म्हामी तो कट्ठे रह के राजी हाँ। हाँ, हाँ, थम तो दोनों कट्ठे रह के राजी हो, हम बत्ते मारे जावां पूरे दिन, थारा न्यू हो जाए ना न्यारी पड़वा द्यां। ए बेबे, बस इसा के कह दिया इसने, इसका सिर पे चढ़ गई। कोई ना देवर, क्या उस तरह ही हो जाएगा। अर मैं तो है ना, न्यूए कहूंगा, बुआ की हाँ में हाँ अर ना में ना, अर बात है ना, ऊपर को जानी चाहिए। न्यू तो बता दे। बात तो सुन ल्यो, कदे तो न्यू कह बुआ की मानियो ना, अर इब न्यू कह बुआ की हाँ में हाँ अर ना में ना। तो मैं उसकी बात ही कहूँ, हाँ में हाँ, ना में ना। एक बार रुक जा, मन्ने बात करनी। ए बेबे, मैं तो यहाँ बैठी था, मैं दोनों देवर भाभी बतला ल्यो। अच्छा, न्यू बता, कै दिन खातर आवे? मन्ने कोनी बेरा, आया पाछे बेरा पटेगा, कै दिन खातर आओगी। कोई ना, जै दिन रहेगी नी, अच्छी ढाल रहेगी, कोई दिक्कत कोनी आवे। अर हमने तो सेवा करनी है उसकी, वा जिसा कर्म करेगी, करे जाएगी, हमने माननी थोड़ी ना है। ठीक सै, कर लो काम, अर तो आ जियो। मैं तो न्यू कहूँ थी, फिर दो चार सूट बुआ के ल्यावां। बाबू आप दुआ ल्यावैगा, बाबू दुआ के लिया करता पहला भी, अर इब भी बाबू दुआ ल्यावैगा। के बात, बाबू ने सारी उम्र का ठेका ले रखा है, इब तो दो दो बहू आ रही है, बहुआं का भी फर्ज होंदा होगा। बाबू है ना जत्ती घर में, बाबू की चाल लगी। ए, ठीक सै, बाबू ने बेबे बुआ की पसंद का बेरा होगा, जा हमारे कहते होंगे, कोई बात कोनी, हम यो कर आवां। ठीक सै, कर आओ थम। ठीक सै, चलो थम। ए, तू न्यू कर, तू काढ या इसमें तै छानी। या थोड़ी मैं, लाइट चली जाएगी, मशीन लगा दी इतना। ठीक सै। ले बेबे, यो बैग पकड़ ले, इसमें बहुत घणा बोझ सै। अरे, ऐसा कितना बोझ सै? मैं भी तो इतनी दूर तै आड़े लग ले आई। ना बेबे, मन्ने कोनी आदत ये बैग बुग ठाण की, अपना संभाल ले। तू तो नू सोचा लड़ाई करके उल्टी भेज दूंगा, नू ना जाऊं, 10 दिन डटूंगी। मंदी बोल पड़े, दोफारे में लोग सुते हैं, के कहेंगे? तो तेरा मुंह बंद ना रहता, इसका ताला खुद ला ले, तू मन्ने कहण लाग रहा। मैं तो मंदा ही बोलूं हूँ। हो जा रे, बुआ तो आ गई। लड़ाई तू खुद करे, अर नाम मेरा ले। मैं तो कितने लड़ाई करता। के बात हो गया, क्यों लड़न लाग रहे हो? किम्मे बात कोनी होई, के बात होवे थी? बैग में तड़ी बहुत घाल रही है बे। ले बुआ, मन्ने दे दे बैग। घणा ही दिखा है थमने तो। धड़िए बोला हो गया। सरक ले, भीतरा चाल पड़ सड़ सड़। चालणे लाग रही हूँ मैं तो। यो ही लक्षण सिखा रख्या के इन बहुआं तै। इतनी दूर तै आई हूँ कोनी, पैर पूर दाब द्यां, थकी हारी आई सै। इसी लगन लाग रही, सारा दिन तामे जोड़ोगे के? एक बात बता बेबे, तू के बुढ़ी है? ले मैं दाब दूं तेरे पां। रहण दे, रहण दे। राम राम, ले पाणी पी ले। Our new बता, बस में आंदे आण कोई दिक्कत तो ना होई तने? ना बेबे, दिक्कत कड़ा होती, तेरा सुसरा ने स्पेशल बस भेज राखी थी। शर्म कर ल्यो थोड़ी घणी, थमने अड्डा पे भी यो भेज दिया, नू कोन होई, कुण सा छोरा ने भेज दूं बाइक लेकर ने? ए बुआ, वे घर ने कोनी कौन सा है, नी तो भेज देंदे, हम के राजी हां तू पैदल चाले। ए बेबे, थारे पे अड्डा तक ना भेजा गया, और औरां के भाई सै दूर जाकर ले आवे सै अर छोड़ के आवे हैं। बेबे, ये होवै ना बेकार के खर्चे, माड़े होवै हैं, या सरकार ने बस क्यां चला रखी है फिर? हाँ। अरे, बसां में भीड़ कितनी हो है, के भुंडी ऊपर तै गर्मी पड़ै है, बीमार होगी तो कौन संभालेगा? बस स्टैंड पे जांदी, तन्ने सीट नंबर देवैं रे, अर तन्ने सीट मिलै रे। हाँ बुआ, न्यू बता, सारी दुनिया बसां में आवै है। ए बेबे, घणी बात तो मारै ना, किमे ठंडा ठंडा मंगा लियो, ताता पाणी ल्या के दे दिया। ए बुआ, ठंडा या शरीर के लिए बहुत हानिकारक होवै है, मैं कोनी बड़न दिया करूं म्हारे घरां ठंडा ठंडा। हाँ। अरे तू ना पिए, मन्ने तो पी लेण दे। ए बुआ, पहले भतेरी मोटी है, बीमार हो जाएगी, रहण दे। थाम रे, सूखी हाड्डी हो, थारा के बणैगा? बेबे, पेट भरेगा अनाज तै, चाहे मोटा हो अर चाहे पतला हो। अर तेरे तै 10 साल बड्डा हूँ, 10 किलोमीटर रोज पैदल हांड के आया करूँ, अर पैदल हांड लिया करे, यो मोटापा कम हो जाएगा। भाई, थारे ज्ञान नै थारे धोरै राख। थम तो चाहो ए नू सो अक या फोन करै अर हम नाट जावां, पर मैं नू टाल ना करूं। तो बेबे, मैं कोई न्यू कहूँ हूँ, तू टाल कर दे। अरे, नुए चाहवै है तू, जब तो मैं थारे धोरै फोन कोनी करदी। क्यों? फोन करदे न्यू कहोगे, बेबे, साधन तो कोनी, फलाणा चीज तो कोनी। बेबे, साधन आप आपका काम सर लेके जावैं हैं ये। बाबू, थारे की ढाल तो हम बचपन में लड़्या करदे, अर थारा इब भी वही काम है। ए बेबे, ठीक सै, बणा दो इस खातर किमे, 5 किलो खावैगी, थोड़ा भी कोनी खांदी। कोई ना बाबू, बना देंगे। अच्छा, न्यू बता बुआ, घर में सारे ठीक हो गए? सारे ठीक सै, के बिजली पड़ै थी। अच्छा, के बनावां खाण में, के अच्छा लागै तन्नै? ए थारे किमे बनाया जा वो बना द्यो, मन्ने तो इन हालां नू लागै है, फेर एक गिलास पाणी का प्यावैगी। हलवा ना बनाइयो रे, ये महंगा हो रहा है। बना दिए, यो तो नुए भोंकैगा। चूरमा चूर दियां बाबू थोड़ा। उसमें भी घी लागेगा, 1200 रुपये हो रहा है घी। नहीं, बूरा भे देंगे। तू जाण है, इसतै बताणी जरूरी सै के? ए बुआ, चिढ़ावै है तुमने। ला, मैं जाऊँ हूँ, ताश ए खेलण है इतने। ले, यो सही काम सै, घरां आया की थोड़ी भी इज्जत कोनी। एक बात तो अब है, नरा गर्दा उठै है, करया कटर जमा धरती में टिकवा दिया। बाबू, इब किल्ले में डोली तो लाए राखी थी, उनके ऊपर तो थोबड़ा टिकाएगा बाबू, थोड़ी बहुत टाइम ना रह कोनी। थोड़ी बहुत कोनी भाई, माटी बहुत घणी आ रही है प्रदीप इसमें। देख। एक बात बताऊं के, थ्रेसर वाली क्यों नहीं आ रही है ना? और कंबाइन वाली में तो देख बाबू, इतना तो आवेगा। और इतना करने वाली आपे कर लेंगे, अपन के करना है? वो टेम म्हारा आला था, थ्रेसर में काढ़ी जांदे। ये इसना तो करने वाली आपे कर ले, के मतलब है? पूरा ही सुना थी के? क्यां तै कोनी सुणूं, हम इसे काम में लगी रहांगी, सुथरी कोनी कढ़वा सका था। अरे एक भी बुरली कोनी। एक भी बुरली कोनी। बाबू कहण लाग रहे, इसमें निरी रेत सै, झूठ बोले अटपट आदमी। थोड़ा बहुत गर्दा आया करे, फर्राटा फुर्राटा चला के बरसानी पड़्या करे। हाँ, कोई बात कोनी, मन्ने नू कही थी, 80-82 मण गेहूं राख लिए घरां, कितनी के हैं ये बेटाए। देख बाबू, मन्ने तोल तो लाग कोनी इसका, दो टंकी रितवा ली। ये वो नू कह था भाई, 90 मण खुली गेहूं। ठीक सै बेटा, फिर काम चाल जाएगा अभी 80-90 मण में। बाबू, इतनी कणक का क्या करोगे? दो टंकी पहले भरी पड़ी है। दे बेटी, दो टंकी पहला भरी है ना, उन्ना बरत ल्यो, और दो खाली धरी है, उन्ना भर ल्यो। नाजकार फूस का तोड़ा माड़ा हो, अर मन्ने सुहावै ही कोई नहीं। ठीक सै बाबू, जिस तरह थारी मर्जी, उसे ढाल करो। के बेरा पटै है, मालक किस बळ कर दे, धानां में लोग्गां दाणा भी बांडे कोनी आया। बाकी एक बात तो थी, जे घर ना 50 मण गेहूं राख लिया ना, तो 200 मण का पूरा रिकॉर्ड हो जाए, एक 30 मण घाट रहेगी। मन्ने इतने पीस्यां की जरूरत कोनी। ठीक सै, मेरा घर अनाज फूस पूरा चाहिए मन्ने। चिंता ना कर बाबू, 10 किल्ला में तूड़ी न मोकली बनेगी। बस भी तो। अरे, एक आधी गौशाला में गिरवा दियो। हाँ, हाँ, बाबू ठीक कहण लाग रहे किमे दान पुण्य भी करना चाहिए। अच्छा। हाँ। पुछवा दें फिर तो। एक ट्राली पुछवा दियो। और मंडी में कै ट्राली गई है? बाबू, दो ट्राली तो पहला पुछवाई थी, और इब 160 एक मण सै कि 140 मण सै, या इब गई है। जितने तो कहूँ था, 200 मण का भर जरियो। बतेरी बेटा, 500, 550 मण गेहूं होगी, खूब सै, मालक ने बतेरा दे दिया। और के बाबू, मन्ने तो बतेरे पापड़ पेले थे, डंगरां की रुखाली कर करके मसां 6 महीने काढ़े। 6 महीने के नुए लिकड़े बेटा, खेती बालक जो पालनी पड़े है। अरे इन्ना टंकियां में घाल दो लाख की तामी। एक दो दिन घाम तो लाग जाण दे। हाँ, हाँ बाबू, यो ठीक कहण लाग रहा है, 2 दिन इसका घाम लागण दो, फिर इसने बरसा के घाल देंगे, पीसणा भी कोनी करना पड़ेगा। ना, ठीक सै बेटी, नू कर लियो भी। और एक काम कर दियो, नीम नाम अर माचिस मुचिस गेर दियो, लाग लुग कोनी होगी बेटा। ठीक सै बाबू। अब मैं जाऊँ हूँ और तेरे ताऊ धोरै ताश ए खेल आऊँ थोड़ी ही बार। जा आ। अरे इब्बे बरसाने की जरूरत है, मेरी क्यों सह चढ़ाण ला रही है? के बात, तने कढ़वाई है, जमा नीची ली है तने मशीन, जमा माटी आई है इसमें। अरे फिर पड़ रही थी, और आधे दाणे छुटवा दूं। मेरा दिमाग ना खावे, ठीक सै नहीं, काम करना है यो तो, चिरोगे कर चियांस की कर। करड़ा काम हो गया भाई यो तो। ई बाड़े पर सुआओ, औरत कढ़वा के ले आओ। फिर ओड़े बरसा लिया रे, सुथरा काम बना रे। कहूँ तो था उस मैं कूलर चला लूंगे। और? पर तू तो कोनी आई ओड़े, कूलर लिया और तेरा आला। तेरे वर्गे ज्ञानी कई जाम जे नी, तो इस गांव की गति हो जाए। आए लाडो, तू एकली लागी रह, उस चंपा ने लिया कर, वा घेर में न्यू ना टाइम पास करे जा है। वो टाइम पास थोड़न ए करे है, अर दीदी तो मेरे तै ज्यादा काम करे है। आई, के ज्यादा करे सै, घेर में के काम हो सै? उड़े तेरा सुसरा भी लाग्या रह सै उन डांगरां के, वा भी नून तै नून हांडे जा सै। बुआ, बाबू किम्मे काम ना करवाती वा। बाबू तो बस एक बार भैंसा ने ओले सोले बांध दे है, सारे तो सानी गेर है, खोरां ने साफ करेगी, फिर गोबर गेर के आओगी। थमने बेरा नहीं सांझ का टाइम हो रहा है। ये मन्ने बेरा सारा सै, अर मन्ने भी बेरा सै के काम सै अर कौन कौन करे सै। तू तो ऊं पागल हो रही सै, गेल ला लिया कर उसने। ए बुआ, घर में काम रल मिल के होया करे सारे। इब सारे जने एक काम के लाग जाओगे तो बरकत ना होवे। किमे मैं कर लूंगी, किमे वा कर लेगी। बेबे, बालक बुद्धि होया करे, पर इतनी भी नी जितनी तू बरतण लाग रही सै। बालक बुद्धि तो क्या की है बुआ, तने न्यू बेरा है, जद तै आई हूँ ना मैं, वाए संभाल रही सब क्यां ने, एक एक काम उसने मेरे तै सिखाया है। एक किम्मे ना सिखाया उसने, स्याणी घणी सै वा। आप तो फूलों फूलों में लागी रह सै, घेर में छां छां में, अर आड़े बटोड़ा में तन्ने खंदा दे है। आए बुआ, घर के तो सारे काम में जरूरी हो हैं, फूलां कौन सा हो है? के काम जरूरी हो थे? तेरा सुसरा भी कुछ ना करया करता, तेरी सासू रो रो मरगी, पर इस बुड्ढा ने कदे नी सुनी उसकी। थोड़ी घणी मैं कहंदी ना, जब काम लाग्या करदा यो। बेरा नी बुआ, इब तो सारा काम आगा आगा करे जा बाबू, हमने 1 मिनट भी कोन जाण देंदा बाहर किसे बिराणा काम खातर। पट दे न्यू कहेगा ना बेटी, थम दुखी होगी, पानी भी आप ल्या दे ड्राम भर के। ए, उसने गरज सै, जब करे सै। एक बात देख ले, तेरा बाबू तहसीलदार सै, इब तहसील का किमे काम होगा ना, तो फट दे कह दे हैं, अर जब हमने दुखी रखेंगे ना, तो वो क्यों करण लग गया? आए बुआ, इसा बुढ़ापा में ने बाबू ने के गरज होती म्हारे तै? ये बाबू ने नहीं तो बेट्या ने तो सै, तो बेट्या 70 काम हो जा है। आए बुआ, हम के दूसरी हाँ, जब बेट्या ने गरज सै तो म्हारे तै होगी, दूसरे तै किस तै होगी? बेबे, किमे कोन करदे भाई, बैठे थे अर या गोसे उथले थी। चल घरां, बाबू का आधार कार्ड और पैन कार्ड दे दे। तो थम घेर में आ लिए, मैं उड़े ने आऊं थी, अर ना दीदी चंपा ने कह देते, वा दे देती। ए, उसने खुद तै हांडण तै फुर्सत सै, वा कड़े देवे थी। घरां कोई कोन पाया। चल, चल बुआ, घर ने उड़े बैठ के बतलावांगे, उड़े सुनूंगी तेरी सारी। चल तोली, मंडी में तै फोन आया था, आधार कार्ड पैन कार्ड नहीं दिए ना, तो खाते में रुपये नहीं आऊंगे। अरे, मंडी में भी तू है जागा, इब तो तू ड्यूटी पै तै आया सै, वो घर ने न्यू ए ना पड़्या सै, उसने खंदा दे। बुआ, सारा काम कर रहा मैं, खेत में जा रहा है वो। अरे, वो कित्ते खेत में कोन जा रहा, आड़े गांव में किते पैर भिड़ाता होगा, और न्यू ए वा बैठी होगी किसे के धोरै। आए बुआ, पैर भिड़ाए न्यू 10-10 किले संभाले जा सके हैं के? एक कंपाइन चाल रहा है, उसने क्या हाथ तै काटने सै? अरे बुआ, तू है ना, 2-3 दिन खातर आई है, किसी ने फेटना हो ना, तो उसने फेट ले, और फिर तने मैं छोड़ आऊंगा। अरे बतेरी बस चाल है, मैं तो आप चली जाऊंगी। फिर इस पर की तो बातें कोनी बुआ। थम तो न्यू उड़ सु जाओगे, देख कर राजी कोन छोरियां जमा भी। ले, एक कागज यो भीतर पड़्या था, कौन सा मांगा था? अरे कौन सा मांगू था, इब ये सारे कट्ठे एक जगह करवा रखे हैं फोटो स्टेट, इनमें भी कोन पाण लाई रही पर्ची तो। कदे कोई ढंग से काम करे भी है तू, हैं? संभाल के तो धरदा कोनी। अरे उस टिब्बा की फर्द की बात थी, वो उस साला इंतकाल कोन पांदा। फिर दोबारा कढवा ले, उसमें के घणे रुपये लागे सै? अरे 200 रुपये लागेंगे, न्यू लिकड़ जाएगा के हो, और 2 घंटे उड़े लाइन में खड़े रहना पड़ेगा। मन्ने सोचू था अपने धोरै होंदा ने, तीब काम चल जा रे। फिर वो तो पावे नहीं, और तू कढ़ाइए ना, किस तरह काम चलेगा? बस उठा के धर दिए इसने, रोला ही रुला दिए सारी बात। रोला क्या तो रुलानी है, उनके फोन आ गए तो जात बात बन गई या तो, नहीं तो क्या में जरूरत पड़े थी। ठीक सै, मेरी बात सुन, इब गेहूं के रुपये आए हैं नी जो से, उसमें तो मेरी एक चैन तो करवा दिए। इबे रुपये आए कोनी सै। तो आ जाएंगे, आण में महीने लागेंगे, साबत नी मंगलसूत्र पहरे हांडे जाऊं, आधी हाण तो काट के भी धरना पड़े। न्यू कहूँ था, मैं तो न्यू सोचूं हूँ, 6-7 किले ठेके ने ले लेंगे। और ठेका आले ने इसा काम कर दिया, खेत में पाछे बड़न दे, पहला सारे रुपये ले ले हैं, नहीं तो न्यू करया करदे, आधे पहला, आधे पाछे। अच्छा। ये भी रुपये तो सारे ठेका में चले जाएंगे, आगे देख लेंगे। पे के जरूरी है, एक आधा किला कम कर ले। अरे एक बात बता यार, खेती तो करनी है, करनी है, तो कम भी क्यों करा? ट्रैक्टर ले लिया घर का, तो ये तो जितने किले होन उतने थोड़े, हाथ तो किम करना कोनी, मशीन करिया ने चलना है। और पाछा बाड़ी बूड़ी हो जाएगी, जिद लेबर ने लगना है। ठीक सै, मेरी बात कदे ना मानिए। कदे भी कोई चीज ना बनवाइए मेरे खातर। लोगां ने देख ले, आपकी लुगाइयां नी न्यू हाथां पर राखै, हर साल एक ना एक टूम करवाए जाए। अर तू जद तै आई हूँ नी, एक टूम भी कोनी करवाई तने। अरे तने ल्याए ना जिद 4 तोला करवा दिया था। अच्छा, बस उन्हें में जिंदगी लिकड़ जाएगी। रै तेरा भला हो जे, 4 लाख की तो तू टूम पहर रही है, बता। तो फिर इतना तो काम भी कर दी होगी। उन्हें रुपया काम करा के? ए भगवान। थारे घर क्या निकाल रखा 2 तोला, 6 तोला तो सोना पहर लिया है। ब्याह में इतना खर्चा लग गया है, न्यू के काम चल्या करे, जमींदारां में इतनी बड्डी बचत कोई ना रह रही। ठीक है, मैं तो टाल ए कर दूंगी ना, इतना रोवे तू, कर ले जो सा करा काम तेरा। भाई किमे कह दिया ना, तो रोणा की बात कह दे म्हारे ती तो, हम तो कहने के भी चोर हो गए। बाकी कोई दिक्कत कोनी है, देख लूंगा विचार मैं। चैन के न्यू बन जाएगी, आधा तोले की तो तुनक मुनक सी बनेगी, बता। फिर 1 तोला ही करवा दे। 1 तोला करवा दिया तो न्यू सोच ले, जुकर छोरी ब्याह पाछे घर की चारूं भीत नहीं हाल्या करे, वो न्यू काम हो जाएगा। अच्छा, 1 तोला में तेरे भीत हाल जाएगी? 1.5 लाख रुपये है। फिर क्या हो गया तो? जा कर ले कोई काम। हिसाब भी जोड़ना पड़ेगा, कितना के कुछ खर्चा हो रहा है। न्यू के बात बना सै। ए भाई, छोरा खेत में तो मोटर ले आया था खोल के, बाड़े ही गेर गया नू के नू। अरे तार भी के करण लाग रहा रे? किमे कोनी करता है बे, छोरा मोटर ले आया था खोल के। भाई, थोड़ा मन्ने कुछ बात करनी है। मेरे ते? भाई, तेरे ते करनी, आड़ै और कोई दिखा है तन्ने? हाँ, बता बेबे। मैं न्यू कहूँ थी, तन्ने किल्ले तो नहीं इनके नाम करा दिए होंगे? किल्ले तो मन्ने के आज के कराए रखे हैं बे, साल भर हो गया मन्ने तो नाम कराए ने। अरे यो के करया तन्ने? वो कहा करे ना, काबू सच्चा और झगड़ा झूठा। इब तो पहले किल्ले नाम करा दिए, जे कल ने तन्ने घर तै काढ दे तो ये, और घर तै ना काढे, जे घर की घर में तेरी बिरान माटी कर दे, फिर के कर लेगा तू? देख बेबे, जे घर तै काढेंगे ना तो काढेंगे, ना तेरे पै हाथ अड़ाए जा अर ना मेरे पे। और रही बात जमीन की, आज भी इनकी है, तड़के भी इनकी, और मेरे पाछे भी इनकी। रही बात रोटियां की, ये नहीं देंगे तो किते मांग के खा लेंगे, दो घर आले नहीं देंगे तो तीसरा तो देवेगा। अरे किसी बात करण लाग रहा है तू, फिर अपना ए काबू साचा राख ले ना, मांगण खाण तै उतर है। जरूरी थे तो पहले इनका नाम कराने किल्ले तन्ने? फिर तन्ने के टेंशन हो रही है उन किल्ल्यां की? अरे मन्ने के टेंशन होती, मन्ने तो तेरी टेंशन हो रही है। बता मन्ने किल्ल्यां के करना। ठीक सै बेबे, जिसी इनकी मर्जी कर बरतेंगे, अर जे जमाए गामे तै काढेंगे, तो वृद्धाश्रम भतेरे हैं, किते रेल की पटड़ियां पर लोह की कुर्सी रहा करो, उन पर चादर गेर के सो जावां बेबे, हम तो। सही है भाई, तू तो सही बालकां मुंह में आंधा हो रहा है, बाहर लिकड़न की पड़ रही है। यो गाम राम के कहवेगा कल ने? के कहवेगा गाम राम? गाम राम की शर्म करेंगे तो आप ले आओगे फिर मन्ने घर। बालकां के कोई शर्म ना आया करे, या शर्म लिहाज भी बड्डे के थप रही है। आज आलां ने किते ना शर्म आंदी। ठीक है बेबे, शर्म तो बालकां ने तो भतेरी आ जे है, बड्डे बड्डे ने भी कोनी आंदी। ठीक सै भाई, कर ले के करे था। ठीक सै बेबे, मैं तो मोटर देखूं था, मन्ने सकाण आई थी उल्टी, न्यू कोनी बेरा, तेरा उस्ताद लागू हूँ। मैं सीखूं हूँ तेरी पैड़ी, उजाड़ेगी मेरा ढूंढ ने, बसे बसाए ने। जा, एक बार बात कर लूँ मैं। सृष्टि, ए सृष्टि। के बात होगी रे? किम्मे नहीं बेबे, वो उसका भाई का, प्रवीण का फोन आया था, और वो लेण आवे है, 10 एक दिन हांड आवेगी या। हाँ बाबू, के कहो थे? बेटी, वो तेरा भाई का फोन आया था प्रवीण का, और 10 एक दिन हांड आ तू, वो लेण आवे है तने। बाबू, 10 दिन में के घर का काम चल जाएगा? कोई ना बेटी, इतने चंपा है, चंपा चला लेगी। बाबू, चंपा एकली दुखी हो जाएगी इतने डांगरां में। कोई ना, फिर बाबू कहण लाग रहे तो तू चली जा। कहता होगा बाबू। आ जाण लाग रहा है बे। हाँ, कर ले बेटी, तेरी तैयारी कर ले तू। मैं एक बार सुमित और बात कर लूँ। सुमित मेरे तो ऊपर होगा, मन्ने कह दी तो कह दी। बाबू कदे बाद में होगा, गुस्सा करे। जा तू तेरी तैयारी कर ले बेटी। ठीक सै। अरे वो छोरा आवे है, किमे बना दिए, उस खातर रोटी राटी बनवा दिए, बहू ने गले लाग के। ठीक सै भाई, बनवा देंगे। बाबू, मैं आपे बना दूँ, क्यों मेरी बुआ ने दुखी करो? हाँ, ठीक सै बेटी, बना लियो तामी। और मैं वो तेरे ताऊ रामफल कानी जा आऊँ, हैं? तेरा पैर कोन डटे घर ने। तू तो नुए कही जागी। ए चंपा, उरा ना लाडो, पाछे धोइए उन्ने तो। के बात होगी बुआ? देखिए, पाड़ेगी लत्यां ने और आई। तेरे खातर भी किमे बनाऊं? ये मेरे खातर किते ने जहर ल्याणा तन्ने। मैं न्यू कहूं सूं, के शकल पर पत्थर पड़ रहे सैं तेरे? क्यां तै? क्यां के थी? काम के टाइम पे इसने घालण लाग रही। के के कर लेगी तू एकली? फिर के बात होगी? घरां तो आया जाया करे, ये आ जाएगी फिर मैं जा आऊंगी। ये घरां आया जाया करे, ठीक सै, हिसाब सर। और एक बात और सुन ले, तेरा सुसरा ना कल बात कर रहा था, एफडी बनवावे है, न्यू कहा पहले छोटी बहू की बनवाऊंगा, वो पूरी हो लेगी ना, जब बड्डी की बनवाऊंगा। पहले बड्डी की होंदा होगा, किमे काम होंदा होगा वो। बात तो ठीक है, घर में चर्चा तो कोन चाली इसी कोई। बेबे, चर्चा तो ढूंढ भी बिकले ना, तेरे काना तो जब भी बात ना आवे। क्यों, काम काम करण ने दिखा तू तो। बात तो तन्ने ठीक कही बुआ, मेरे आगे तो कोई जिक्र ही कोनी करदे, के लेणा है, के देणा है। ज्यादातर तो नी, उस सृष्टि ने पूछे सारे जणे। ये जबे तो मैं समझाऊं सूं तन्ने, तू बरतै है बालक बुद्धि, बस काम करे जाऊं, काम करे जाऊं, सारे राजी बोले, मीठ भी जले हैं ये। अच्छा। अपनी गरज में राजी बोले जा हैं। कोई नहीं बुआ, जाया होगी के। हे राम, ये पत्थर सच्चे पड़ रहे हैं तेरी अकल पे तो। तो कित कित रोऊं तन्ने। तो के करूं, नाटूं फिर उसने? नाट जा, बराबर की सै। तन्ने चाहे कितने दिन हो गए, तन्ने भेजा सै या घर ने? एक रात मसां लाण दे है। मन्ने तो 6 महीने हो गए पूरे, और या तो पिछला महीना जाके आई थी। ये भी इसने न्यू दिखे है ना, खेत का सारा काम संगवाना रह रहा सै, कदे इसकी बिरान माटी हो जाना है, जब जा सै या घर ने। बुआ, या बात तो तन्ने ठीक कही, इबे तो बहुत काम रह रहा है, कणक का ही बण्या है, तूड़ी आला तो बच रहा है। ए बेबे, मैं तो न्यू कहूं सूं, इबे आंख्यां पर तो पट्टी खोल ले ना, सब किमे नाम करा जाएगी तले तले, तू रह जाएगी हाथ पा धरे। न्यू किस तरह नाम करवा लेगी बुआ? दो छोरे दोनुआं का बराबर होगा। हो लिया बराबर ही नाला तो, मन्ने तो दिखण लाग रहा है कुण सा का नाम होगा और कुण सा का नहीं, कुण सा बैठा खाओगा और कुण सा खुड पाड़ेगा। अच्छा भी बुआ, तू तो फिर भी बड़ी है, तन्ने तो सारी बातां ज्ञान है, तू के झूठ बोलेगी? ये ज्ञान सै जब्बे कहूँ, तेरी सासू होंदी तो मन्ने कहण की क्या जरूरत थी? ठीक सै तो मैं देखूंगी वा किस तरह चली जाएगी, जब वा जाओगी घर ने तो मैं भी जाऊंगी, आपे संभालेंगे काम ने। हाँ, आपे आए खरी हो जाएंगी इनकी, न्यू समझ जा तो बातें न बन जाए। तो भी बात सी, दिन की आई सूं, दिन एजे नहीं खत्म हो रहा है इनका। ओ चंपा, मैं न्यू कहूँ थी बेबे, मन्ने बैग कोन पाया, कित धरया है? बैग मार गोली, शर्म तो कोनी आंदी होगी तन्ने? आई, के हो गया? के हो गया? तन्ने न्यू बेरा, खेत का कितना काम रह रहा है, बाबू ने कह दिया, तन्ने तैयारी कर ली, एक बार भी कोन नाटी तू तो। आई, मैं नाटी तो थी, के बाबू चंपा एकली दुखी हो जाओगी। और उस टाइम तो बेबे तू ये बोली, अक जा, चली जा, कोई बात कोनी, मैं कर लूंगी। रहण दे, वो तो तन्ने ऊपर ऊपर के बोल बोले थे, तेरा मन में तो न्यू है, ठीक है, 5-10 दिन रह आऊंगी, तन्ने सारा काम बण्या पाओगा। के बात, नौकर समझ राखी हूँ मैं? आई, अपने बीच ऊपर आली भीतरली कौन सी बात होगी? अपना तो एक के मन है दोनों बाहणा का, तेरी बात मन्ने कदे टाली है, और तू नाटे तो मैं टाल कर दूंगी। हाँ, कर दे टाल। तन्ने के सोच्या, मैं तन्ने जाण दूंगी, हैं? तो चंपा, मैं तेरे तै पूछ के हाँ भरी थी बेबे, तन्ने कही थी कोई बात कोनी, हांडे भाई का फोन आ रहा है तो मैं आप संभाल लूंगी सारी चीजां, मन्ने कही। बस रहण दे, घणे लपोसे ना लावे, किते कोनी जाणा। अर मेरी बात सुन, तेरे भाई ने और कह दे, कदे मुंह उठा के उरा आ जाए वो लेण ने। ठीक सै बेबे, तू गुस्सा ना करे, तै मना करे तो मैं किते कोन जाती। ले धर दूं इन कपड़ां ने उल्टे। ठीक है, तो घेर में चली जा, डांगरां का टेम हो रहा है, वो करया, मैं घर का काम करूँ इतने। ठीक सै बेबे, जाऊँ मैं। के सौदा करण लाग रही है? ए? के हो गया? मंत्र पढ़ पढ़ के घालै है। ना, ना, मैं तो कोई बात सोचूं थी। वो तेरे कहणे लखाण लाग रही। कर ले शर्म किमे तो। मुंह तो नहीं बोलदी, तो इसका मतलब इन्ने किमे टेम पे मिले कोनी के? मैं गेरूं इन्ने, कोई और दूसरा कोनी करण आंदा। ना, मैं गेर लूंगा, तू आराम तै बैठी बैठी देखी जाइए, किमे बात ना, घर का काम है। बुआ तो बहुत अच्छी है, अपणे कानी लुभे, आपां तो सब दिन काम करे जावां, कोई कोनी देखे, अर वे दोनों ठाली बैठे खाए जावे। बाबू ने बेरा के कह्या, जा तेरे भाई का फोन आया, घरां जाया, टप देणी तैयार होगी वा तो। के बात, मैं नौकर हूँ जो सब दिन काम करे जाऊं? काम करण ने तू कोल्हू चलावै है, के करे है बताइए? बाबू तो तन्ने बेवकूफ बणा राखे है, सब दिन काम बताए जावे, तू पागलां की तरियां करे जावे। उसने देख ले, 10,000 में टेंट फैट रहेगा, ना करे कोई काम। सारे काम करा हो, ठीक सै, अपने अपने कर्म सबके, बकवास करने की जरूरत कोनी है। के करे है? के चल रहा फिर घर में? के कह दिया था नहीं मैं? के कह दिया? मैं तो नाटगी उसने, जब बैग ठा के जाओगी नी तो न्यारी होके जाओगी तू। तेरे तो सरी तेरी। के बात हुई, क्यां में लड़ो हो? अरे क्यां में लड़ा है के? काम तो भाई रहे कोनी बे, ठाली बैठे तो नुए काम सोचेंगे ही है। हाँ, बोला फलाणा इतना काम कोन करता, धुकड़ा नू कोन करता, वो तो ठाली बैठ के उसमें तो टैलेंट है, बैंक में जा अगला। तेरे में सै को अक्खा का ज्ञान है। फेर मन्ने कहना रे, तू नौकरी लाग जावा रे। कोनी करता मैं तो। कोनी करता मैं तो। सब दिन उनकी मेर आवेगी, खुद की लुगाई की मेर कदे भी कोनी आवे। अरे तेरे काम तो अच्छे कोनी, काम तो अच्छे कोनी तेरे। नु ता बुआ कित है? बुआ तो घर नहीं है, के बात होगी? बात क्या थी? म्हारा तलाक करा दिया। तलाक करा दिया? किसने? कौन करा था? मेरी माँ ने करा दिया। क्यों? क्यों क्या था? डेली मारया करदी और घणे मार दिए। तेरी बहू के? और किसके? मेरे क्या तो मारे थी, मेरी बहू के मारे थी। डेली तो जूत बजाना और काम करे तो वे नुक्स काढ़ने। बात तो ठीक है, न्यार विचार तो वा न्यू ए राखे सबके गेल। अरे फिर कोई बात कोनी, अपनी ना भाई बुला ले, माफी मांग ले, पाँव पकड़ ले, तलाक क्यों लियो लग रहा? क्यूकर बुला ल्यूं? कल पंचायत होनी है, ना माँ घरां आंदी, उरा के बैठ गई, इब डरे क्यां में है, स्यामी होके बात करे ना। भाई, यो तो मामला घणा बड्डा है, ले, कर ले बात इब। अगली का जम्योड़ा उरा है रे से, आप काले तो बसाने को लग रही बात, तेरा भलाई सोची के? फिर तू इतना दिन किन्ना था, पहले आके बता तेरे सारी बात। 4 दिन हो गए, जेल में तो आज छूट के आया हूँ और आज मैं आड़े आ गया। अच्छा देवर, या बात सै के? तो फिर तू उरा घर में ही बैठ, उरे चाय पानी पहुंचा दूंगी और मेरा तमाशा देख, के करूंगी उसका गेले। तू के कांड रचेगी बे? आ सुना के? ना, के बना रही है तू आपकी जन्म में? हाँ? ए, मेरे गेल ना हाथापाई होने की जरूरत ना है। के बात है? हाँ? सारी चीजें में तू आगे रहेगी। चंपा, मैं प्यार से कहने लग रही हूँ, हाथ ना ठावे। के बात है? के कर देगी? तू मेरे ऊपर हाथ ठागी, ठाइए, ठाइए। मैं बड्डी आली सारी शर्म भूल जाऊंगी। बड्डी आली कदे करी भी है तने शर्म मेरी? हाँ? क्या हो गया? मेरे तो या बता दे। जी माँ, जदे तो रुपये ले लेगी, कदे सूट ल्याण चल जाएगी, के बात है? मैं कोनी ल्या सकती के? तेरा ही पहरण का जिक्र है। के बात है? सारे सौदे तो कुंडली मारे बैठी है, जुन से घर ते पहर के आ रही हूँ, इन्ने भी तरवाओगी के तू? मैं तो कोई सूट कोनी कढवांदी तेरा, घणी बकवास करने की जरूरत कोनी। जाणू होता ना लोग लुगाइयां ने, तेरा लोग 10,000 रुपये कमा नी, सारे तेरे धड़ में उतरे हुए। और तेरे धड़ में मार देगे, ब्याही तो मैं आ रही हूँ तो मन्ने देगा। और थम लोग लुगाई एक खेती ने संभालो हो, उसका 1 रुपये का हिसाब नहीं देंदे। कौन हो तू मेरे तो हिसाब लेने वाली? वा भैंस बेची थी, उसके भी सारे रुपये खा गए थम। ओ, नई भैंस नहीं होगी, फ्री फंड में आई है वा, बकवास करने लाग रही इतनी। नई भैंस आई 50,000 की, पुरानी बिकी लाख की। फिर और खर्चे कोनी, किसी के तारने कोनी रुपये। ए डट जा, क्यों तमाशा दिखा रखा है? सारा काम इकट्ठा हो रहा है। बुआ, क्या तमाशा दिखा रखे? इसके लक्षण माड़े हैं। हाँ, लक्षण इसके देख ले, इसके बहुत अच्छे हैं। ए बेबे, दोनों आके देख रखे हैं मैंने तो। के हो रहा है? थमने न्यारा होना है ना, मैं कर दूंगी शांति ते। क्यों तमाशा दिखाओ? देखिए क्यूकर देखे खड़े खड़े। हाँ, कौन रहेगा इसका सिर में? मन्ने भी ना रहना बुआ, कर दे न्यारी। साबत दिन ठाली बैठी रहेगी। ये तो जाना काम करना, मैं हूँ नौकर इस घर में। जा, भीतर नो ले जा, तू भी कर ले काम। क्यों करूँ काम? अर कोने कर दी तो जमा भी जितनी न्यारे भांडे नहीं पड़ जांदे। तो मैं तेरी गुलाम हो जाके काम करूंगी, सपना में भी ना सोचिए। ए कोई किसे का गुलाम कोनी, और उस मेरे भाई ने भी रोई थी मैं, पर उसका पल्ला ना पड़ा। एक तास तास दिखे से, और आ लेने दे उसने, दोनों ने सुथरा ढाल न्यारे कर दूंगी। थम क्यों चिंता कर रही हो? थारे तो बालक तक निहाल हो जाएंगे, ऐसा काम करके जाऊंगी। और के, मैं तो इसका पीछा छुड़ा के निहाल हो जाऊंगी। यो काम तो सुथरा कर देगी बुआ, और मैं तो तेरा शान मानूंगी। जै मेरी सासू होंदी ना, तो यो काम इबने कदे का कर देंदी। ए ठीक से, मैं आप देख लूंगी। आन दे तेरे सुसरे ने, शांति ते न्यारे कर दूंगी। जा भीतर नो ले, क्यों तमाशा दिखा रख्या से? और तू भी कर ले जा काम। कर लियो फिर, धक्का क्या तुम्हारा है? कित्ते धक्का कोनी मार दी, क्यों सिर फोड़न न हो रही? चाबी कड़े गई इसकी? मैं देख लूंगी इसमें। आए, के करन लाग रही से? ए बुआ, के करूँ थी, चाबी खो री वा तो। मैं तो न्यारा होण खातर सामान तो अपना टोण लाग रही हूँ सारा। ए, यो काम तो ठीक करया तने। मैं तो पहले भी समझाऊं थी, जब तेरे समझ में तो कोनी आई। समझ में तो बुआ मेरे सारी आ रही है। ठीक से, टेम रहंदे समझ में आएगी तो कल कोनी पाओगी। पर मैं सोचू हूँ, टेम रहंदे थोड़ी तन्ने भी समझा दूँ। हाँ, मन्ने क्या समझाने की जरूरत है, मैं तो समझी समझाई हूँ। ना बुआ, समझी समझाई तो कोनी, समझानी पड़ेगी। कई बार सोच तो ली, पर मौका सा ना बैठता, इब मन्ने नू लागा मौका सही लाग गया। हाँ, के बताना चाहो फिर बता। बताऊंगी बुआ, बताऊंगी, थोड़ी शांति रख, सारी बात जमा डिटेल में बताऊंगी। ए, तू के डिटेल बताओगी? मन्ने बेरा इस घर में के से के नहीं, चिंता ना करे, तन्ने सब तो फालतू सामान दुआऊंगी। बुआ, फालतू तो तन्ने मैं दूंगी। तू देवेगी मतलब? हाँ, मैं बताऊंगी तन्ने फालतू। मांग रही से? ना के, तन्ने तेरे छोरा का घर तो उजाड़ दिया। छोड़। मेरे घर का भी लगी आई ना। तो नहीं होगी। कदे उसने सिखाने लगी फिर कदे उसने, हैं? चावे थी ना तू, के चावे है? पागल हो नहीं सकते। मारो सारे पेट में भीच मार दियो, कड़े जागी। ये बावली सी के करण लाग रही सा? कदे तू उसने सिखाओ, कदे मन्ने। घेर में तेरा छोरा आया बैठा है, और ठा के अपना झोला, चल दे, जल्दी उठ ले। इसने भी जमा छाती भर रखी थी, नुए काबू मान की थी या। ए उरै आ ए छोरी। ला, तेरी माँ नै ले जे बे। ला, 1100 रुपये। पकड़ ए। हाँ, इतनै शर्म आई है किमे? हैं? तन्नै इस छोरे का ढूंढ उजाड़ दिया, तन्नै वा बहू सुहाई नहीं घरां। अरे तू आड़ै उजाड़न लाग रही थी, यो छोरा बैठा, किमे शर्म कोनी आंदी तन्नै? शर्म क्या होती बाबू, घर उजाड़ने इसने सबके। सुन्नी क्यां तै हो री है, किमे तो बोल पड़ी बे। सुन्नी तो होएगी बाबू, प्रसाद जो मिलगी। माँ, मेरा तो उजाड़े ही, मेरे मामा और का भी उजाड़े ही के। कल पंचायत है, ओड़े जवाब भी देणा, घरां चाल। जवाब के देणा है? तू इसके हिसाब तै ना चालै, उसके हिसाब तै चाल, जिस तरियां वा कहवै। ढूंढ बसाणा है तन्नै, उजाड़ै ना। हाँ बेटा, ठीक कह तेरी भाभी, तन्नै ढूंढ उसके गेल्यां बसाणा है। अर सुण ले छोरी, जब वा बहू सुथरी ढाळ रहेगी अर वा कहवैगी, तो मेरे धोरै फोन कर लिए, अर नहीं मैं तेरी ओड़ का मर गया हूँ, मेरे ढूंढ में पां भी नहीं टेक देगी। ना भाई, नू ना बोलै। अर मैं ल्याऊंगी उसनै, मेरी वजह तै गई है तो चाहे मन्नै पैर पकड़ने आ जियो, पर उल्टी ले आऊंगी मैं। आ जियो नहीं, पकड़ लिए। हाँ भाई, पकड़ लूंगी पैर, मेरे सारी समझ में आगी, इब आगे गलती ना करूं मैं। आए, आड़ै ढूंढ पाड़ के तन्नै के मिलेगा? आड़ै तेरे भाई भतीजा ढूंढ उजड़न लाग रहा है, अर ओड़ै तेरा छोरे का ढूंढ उजड़ रहा है, वा बहू ओड़ै बैठी। जा, के देखै है, बसा ले जाके ढूंढ। ठीक सै भाई। पर बुआ, आगे तै इसी गलती ना करिए। ना, ना, आगे इसी कोई गलती ना होवे। जा ए, छोड़ आ ओड़ै तै इसनै। बुआ, बैग तो ले जा। ले जाएगी बैग। कहूँ था ना मैं थारे ती, शुरू वाले दिन बता दी थी मन्नै, किसी है बुआ। देख ले चंपा, तै तो बकाया मांगी थी, पर मन्नै इसकी एक एक बात का बेरा था, आगे के कर सकै है। ठीक है दीदी, मैं तो इसकी परती पर चढ़ गई थी। दूसरे की सिखाई तै अपना घर नहीं उजाड़ना चाहिए। अपनी इतनी सुथरी बण्या करदी, अक सागी बाहणा की भी ना बणे। कोई नहीं, ये तो अरे, नू कहा करें बेटी, दूसरे की सीख तो पत्थर नै ही पाड़ दे, यो तो अपना परिवार था। सही कहा बाबू, कितना बढ़िया परिवार था, सारा बिखेरण की सोच रही थी। कोनी बिखरया ना, इब कर ल्यो अपना काम। अर आगे बातां में ना आ जियो किसे के।